हे राम, बना दे सारे काम, मेरे भी भाई देखण लगे भाई। स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो और तोते उड़ाओ। कोई बुरी करेगा, अपने लिए करेगा, और भली करेगा, वो भी अपने लिए करेगा। तो भाई नू देखो, म्हैस अपना रंग तो देखा कोनी, और ऊँट ने देख के भाज लेगी, ऊँट ने देख के डर जेगी। अर जब शीशे में खुद का रंग दिख जा, जब कौन डरे? क्यों काली ए इतनी हो है? छाज तो बोल, अर बोला छालनी भी के बोल, जिसमें 70 छेद हो। तो कहने का मतलब यही, वो अच्छी रांडी रांड हो ना जो सी, जिसका अगले पाछले की कोई शर्म नहीं होंदी, वह दूसरे आदमी ने नीचा गिराने की सोचा करें। खुद तो कुकर्म करें और दूसरे ने न्यू सोचेंगी, कह, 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 जो दूसरे का वो क्या करें ना, सुनने का स्याही नहीं लग्या करती कदे भी। सोने का स्याही नहीं लगेगी, दाग नहीं लगेगा बिल्कुल भी। सोने नै रंग नै आग में गेर के देख लियो, सोना नू का नू पा जाएगा, तै कने भी बट्टन बण्या पाओगा, रांग जल जेगी। तो घणी उदमाटी ठाण की जरूरत नहीं है, घणी सिंगा खुरगाई काटण की जरूरत नहीं है। टिक कै नै रहना ही ठीक रहेगा। आज तम न्यू सोचो हो कि म्हारे धोरै रपिया है और हम सब कुछ खरीद लेंगे, और रपिये के ताण तम किसी ने बदनाम भी कर दोगे, इसा कुछ नहीं होंदा। तो मैं न्यू कहूँ, ग्याल रांडो डट जाओ, धरती पे पाँ टेक लो, और धरती पे पाँ टेकण ते थारा काम चलेगा। घणी अंबर अंबर में चालोगी ना, या बता दूँ, इतनी भूंडी ढाला नीचे आण की पड़ोगी, कोई तमने संगवाण आला भी नहीं पाओगा। इसी जगह तो हड्डी टूटेंगी, डॉक्टर को समझ में नहीं आऊंगी, या भी बताऊँ। और जुणसी नू सोच रही है ना कि मन्ने क्यां का बेरा ए कोनी, जड़ा थारी सोच खत्म हो जाए ना, उड़े तो मेरी सोच शुरू होवा है, या भी बताऊं। एक बात कान खोल कर सुन ल्यो, जो मन्ने सपोर्ट कर रहे हैं उन ते नहीं कहंदी, जो मन्ने न्यू सोच रहे हैं कति मतलब या यूट्यूब पर तै खत्म हो जाए, मिट जाए ना, कति आड़े तै मेट के मानेंगे, उन ते कहूँ हूँ। मन्ने खत्म करण आले, मन्ने मेटण आले तो कत्ते काली में जाए लिए। कत्ते काली बीमारी का नाम सुण्या है? वो कत्ते काली में जाए लिए, या भी बताऊँ। थारे टुच्चे मुच्चे आदमियां का काम नहीं है यू। तमने तो फूक मारो ना जब उड़ाए दूँ। खूब डरया करती मैं, कदे नू हो जा बेइज्जती ते सिर्फ इंसानियत ते। नू नहीं कि मेरे में खोट था, मैं ज्यादा डरूँ थी। अरे डरदी नी मैं किसे मेरी भाभी ते, किसे रांड ते भी। घुमा दूँ चोटी पकड़ के, इतनी हिम्मत राखूँ हूँ। चोटी पकड़ कर घुमा कर न धरती में नाश्ता रगड़ दूँ कतई, ईंट मार के सिर फोड़ दूँ, इतनी भीतर में आग है। फालतू मैं किसी ने टोक्या नहीं करती, और जब मेरे पे बात आ जावे, जब मैं छोड़्या नहीं करती। कई बार कह ली है मैंने, कई बार वार्निंग दे ली है, लास्ट वार्निंग है, इब भी नहीं डटोगी ना, तो तमने थारे घर तक काढ़ काढ़ के घसीटूंगी, और इसी घसीटूंगी, थारे घर क्यां की भी समझ में नहीं आओगी। और इतने थारे थोबड़ी थोबड़ी में पीट के धर दूंगी कि चेहरा भी पिछाणन में नहीं आओगा थारा, थारे घर क्यां का, कि तम कौन हो। अपने घर में अपना काम कर रही हूँ, जब भी नहीं थारे सबर हो रहा, धरती में नू करो, फिर ल्या कर ना गोली कढ़वा दियो मेरी माँ का, न प्रेम कटे बीमारी। मैं थारा इतनी करड़ी रड़कूँ तो किसे छोर चोद का कुछ खांदी हूँ, किसे छोर चोद का कुछ लेकर आ रही हूँ, किसे छोर चोद का कुछ कर्जा ले रही हूँ, फिर तो कंधे भी सुथरे लागो। दे रख्या, चढ़ा रख्या थारे पे तो भार, इस जन्म में तो थारे पे वो भार उतरेगा भी नहीं। और खा लो जितना थारे तै खाया जा, मेरे कोई फर्क नहीं पड़ता। सही कहा करे, टाइम घड़ी सबका बदला है। आज माड़ा टाइम है, कल ना बढ़िया टाइम भी आओगा, और ना आओगा ना तो हम तो घसीट के ल्याण आले हैं, टाइम न लिए आवांगे अपने खातर, क्योंकि म्हारे में हौसला है, म्हारे में हिम्मत है, और हम हिम्मत तै अपना काम करें। ना हमने चोरी करी कदे, ना हमने जारी करी, ना हमने किसे तै कदे भी किसे की चुगली करी। ये काम नहीं करया करते हम कतई भी। साफ सुथरी छवि है, साफ सुथरी छवि तै अपना काम कर रहे हैं। और एक दिन, एक दिन वो भी आओगा जब सारे के मुंह पर टेप भी लाऊंगी, या भी बताऊँ। मुंह बंद करने हैं। कई बार सुन ली मैंने, और मैं सुन के इन काना पर कनू सोच लो, नून तो सुन के नून कनू काढ़ रही हूँ। कि इब माड़ा सा टाइम रह रहा है, एक चुप सोया ना रहा। ठीक, और पहले होया करती ये बात, अपना मारै छाह में गेरै। इब तो अपना इसी तरिया मार दे है कि दीवारां नै भी खबर ना लागती। इतना भुंडा टाइम आ रहा है, इब अपने आप भरोसा ही नहीं कर सकते। कुण है अपना? अपने तो अपने नै मारण लाग रहे हैं, काटण लाग रहे हैं। अपने दूर पड़ोसी नेड़े हो रहे। इब तो दिमाग तै काम लिया करें, दिल तै काम नहीं लिया करते। इब तो अपने अपने नै काटण लाग रहे हैं, मारण लाग रहे हैं, खत्म करण लाग रहे हैं। ठीक, पहले कहा करते कि अपना मारै छाह में गेरै, कि मारेगा तो छाह में गेरेगा, न्यू सोचेगा इसनै कदे घाम लाग जा। ठीक, इब तो मार के नै भेद भी नहीं लागण देंदे, लाश कित गई कित नहीं। तो ये अपने जो दो मुँहे नाग अर जो ये हांडैं हैं ना, धाड़ मारते, थोथा चणा अर बोल्या बाजा घणा, ये बहुत फड़फड़ाते हांडैं हैं। अर जब दीवा बुझण आला होया करै ना, जो न्यू फड़फड़ाया करै, न्यू तम फड़फड़ा रहे हो। सही तरिया फूक तो थारै मैं ही मारूंगी। फिल्टर फेफड़े ना पाड़ दिए थारे, कैंसर हो जाएगी। रोहतक पीजीआई में भी इलाज नहीं होगा थारा, या भी बताऊं। जितने कुएं खोदोगे, जितने गड्ढे खोदोगे ना, उसमें खुद पड़ोगे। मेरे खातर खोदो ना, तो उसमें खुद पड़ोगे। जो जो मेरे खातर करण की तमनै सोची ना, वो भगवान नै थारी गेला कत्ती कर दी। और आज भी मौज में हूँ और काल भी मौज में थी, भगवान की दया तै आगे भी भगवान मन्नै मौज में ही रखेगा। क्यों? अपनी तरफ तै मैं किसी का बुरा नहीं करया करती, पर जो कोई मन्नै गलत कहवै है, भूंडी कहवै है ना, उन्नै मैं छोड़या नहीं करती। फिर तो मैं उसतै है ना गिण चुण के हिसाब करया करूँ। ठीक, लास्ट वार्निंग है रिया, चाहे तो सुधर जाइयो, नी माटी पलीत करके धर दूंगी थारी, या बताऊं। ठीक है, अगर घणा लत्यां तै बाहर होकर चालोगे ना, तो जाडा ही लागेगा। ठीक, रजाई जितनी है उतने पां पसारने चाहिए। रजाई तै बत्ती पां पसारण की कोशिश करोगे तो पायां नै जाडा लागेगा। सोच लो या बात। ठीक, खाट के सिरहाणे लोट ल्यो अर चाहे पांद्या लोट ल्यो, चूतड़ खाट के बीच में आवैंगे अर पाणी झील में जाके ही डटेगा। चाहे कितना ही कुछ कर लो, पाणी नै झील में जाणा पड़ेगा, जाकर रहेगा। ठीक, तो ये बात मेरी गांठ बांध लियो, थारे खातर है।